लाख मराठा कोटी मराठा वेगे। वा, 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 वा। कालेर बाई बी गलती वेगी तमाती हमाती, हमार भिया, हो। हमार मारुति भिया हमार बोलणो वेगो। आणि ये वाते तमने हमारी काळेर गरज छ। वा, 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 वा। हो। आतम हम जागी छे आहे। हो। हा, आणि येरे करता भजन छे ई। वा, वा। महाराज, हा। आता काई के लागे? वो के लागे, एक मराठा, एक लाख। लाख मराठा। हमार कच लगे गोरमाटी। एके हाकेमा मराठा वदला। एके हाकेमा मराठा वदला। सेती मोठो धर्म हमारो। कुलगुरु सेवा भायारो। मिळती किती एके हाकेमा मराठा वदला। एकच कोरियो डोकरन छोड दिनो वेंडो। वा। एकच कुंडा, ये वो हिंदी आयनी। जरांगे। गोरा बोन हिंदी सदा आयनी, हिंदी। आयनी, आयनी महाराज। हा, एक मराठी बोलच। हाफ करनाको सारी जगेन। लोकुन हाफ करन नाक दिनो। हा। आणि ये हात मारी हमारी काई कत चले गे? हम निस्ता वजारे नंगारा, आपणेन भेळ नाके वजारा। वा। शेन पाणी परारे लोक तरी आपणेन कळरो कोणती वेटो। वा, वा, वा। जतेस्तानी तमारा हमार राज। जतेस्तानी र राज आयनी। वतेस्तानी एकी कळेनी। एके हाकेमा मराठा वदला खरा, कतरा को बळिया एके हाकेमा मराठा वदला। जतेस्तानी तम हम राजेर माई उतरानी। वा। जतेस्तानी तम हम सरपंच व्हानी तांडेरो। हा। जतेस्तानी तम हम नगरपालिकार अध्यक्ष व्हानी। वा, वा। तमार हमारे काय बोल? अरे, जीवनेर तपस्या किदो हमार हरिभा। वा। भजने तो जको महाराज। आणि लोकुन येंडो वाटरो तो येंडो। हो। मारुती भिया खरो धामने मन सदा कोणी खरो वाटरो तो। आज दिटो जन कळो, दिटो जन। हा। महाराज, आवडा कामा करणो, आवडी शाळा लावणो, ई गोरमाटी केरी ताकद छेनी पण येन पट्ट्या की। हो। जीवनेर माय आणो। हो। रामराव बापू वेज गोदर खंदोला। खान खंदोलाच कोणी महाराज, स्वतः तपाचे सामर्थ्य तपिला अमुपा। वा। चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे। हा। के लागो, जे तपश्चर्या छ, अन सत्य तपश्चर्या तो फळ मळे शिवाय रे। आणि निस्ता सहजच कलेक्टर वे जाय काय? रे। सहजच पोलीस वे जाय काय? हा, ओतरी पात्रता लागच। अहो, मार सोबतेर एक कुंडा। आणि हम लके नाही त्याचं नको, own policer call आया, आणि टक टक कॉल फोडून नाक दिनो हाणू। हा। आणि मग काय माझं उघडा कुंडा मग पोलिसर। आणि महाराज आज दिटो को तो जिल्हा अध्यक्ष छ। ओर माई पात्रता आहे ती ओतरा शिकरो तो। वा, वा। हा, मग पोलिसर नोकरी करेवाळो। हा, वेंडो, तमने हमने जता जता साधू संत केन चले गे छ। हा, अरे सेवा भाया, तमने शेवटेर भजन कूचू सेवा भायारो, सेवा भाया। जेवळे सेवा भायार चार भीती अग्नि लगान लाखे। वा। अग्नि चालरी छ, अन वजी ये समाजे सारू। अग्नि मो भाया बोले लागो रे। अन अग्नि मो भाया बोले लागो रे। ए, अग्नि मो भाया बोले लागो रे। ए चारी वडीती अगन लगाना। सेवा भाया हुबर भोजना। अन अगनी माय सेवालाल महाराज की। हमार गीताबाईर भजन कर रोज करता तम बेट हेरजो पण जरा सिकप बेट हेरजो बडा। वो नाही कळी छे, ओर पुण्येर माई भर पडी छे। वा। हा, सेवा भायार जे घालो, म तमने थोडा ई के लागो की दुसरे केरी जे घालो करतानी। वा, वा, वा। केर जे घालो के लागो। सेवालाल महाराज की, जगदंबा देवी। काळे भुर्र टाकरताणी सेवा भाया समाधी माईती उभो रको। वा। आणि आजी लोकून केलागो, सांभळो गोरो, आंग कलियुगेम घणो कल्लोळ माजेवाळो छ केलागो। वा, वा, वा। आजी वाते कूचू जको ध्यानेर माई रे दो। हा। मायेना तो बेटा परको, बेटा एकली रो रोया। वो केलागो, ए देखी, आंग असो काळ मोठो आयवाळो छ, मायेन बेटा परको ही केलागो। वा। दो एकेमेकेर नातो कोनी र। अन खरोखर बेमारी आई, मारुति भिया। हाव। याडीर मटीन बेटा कोनी रो। वा, वा। बापेर मटीन बेटी कोनी री महाराज। हा, ये सेवा भायार बोल छ। हा। अजी केलागो, सोनेरो सिंग बळद बेजाय। रपिया कटोर पडी जाय। अरे, आंग काळ मोठो आव जाय। हा। हा, सोनेर सिंग वेजाय केलागो। वा। रपिया कटोर पाणी मग जाय। अन सेवा भायारी वाते घडगी वेंडो। वा, वा, वा। हमने ना, म बोलतू बोलतू बरेशे बोली दो। हा। आजेर कार्यक्रम 11 वाजन छ। तम बी करीन वाकर ना मेलछो। काय माझी वाणी मानलिया, संतासी रंगावोची तासी आपुलिया. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. जनार्दन राजाभाऊ राठोड, ईट, ये भाऊ सामुती 21 रुपया, रोहिदास लिंबा जाधव, ये भाऊ सामुती 11 रुपया, प्रीती प्रकाश राठोड, ये मारी भेने सामुती 51 रुपया, संकेत प्रकाश राठोड, ये तर्फेती 51 रुपया देणवाय छ। बाईर पुण्येर माई भर पाणो। हमार जाय हुए जीवात्मा गीताबाई, प्रकाश आणि गोरख, ओरी दी बेटे, हमार खुश भ्या, पैठणेन येन कराई भेट वच। भगवान। काय केला के? कसे बाबा? हा, खूप वेळ वेगळी आगी। हा, बोला, बोला। आजो, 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 आजो। ईज मारी प्रभु तुन आस। अन जन्मो जन्म। ए पंढरी रो वारकरी, वरी मत चुके हरी रा जन्मो जन्मे। अन जन्मो जन्म। हीच व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास. पंढरीचा वारकरी वारी चुको न देह. संत संगे सर्व काळा अखंड प्रेमाचा कलोळ. चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान, तुकोबाराया केलागो. वा। दान, आणि जीव मंडाबाई काहीतरी पुण्य र, ये हमारे गीताबाई रो। आणि ये रेवगाती हमारा आणो हेगो, हरिभिया म घणो मोठो मन कीधो, महाराज तमाव भजन लो करतानी, तमार पांगरी वाळे दर्शन वेगो लो। आणि बस समाधान वेगो, बस घणे दिने दर्शन कोनी तो हमार भगवान महाराज ने रो। अरे महाराज, तुम्हारा जगद्गुरु सेवालाल की जय। जगदम्बा देवी की जय।